सेंट्री फ्युगल फोर्स जो पढ़ी सेंट्रीपीटल फोर्स हाँ सेंट्री फ्युगल फोर्स से आयासी हाँ सेंट्री फ्यूगल फोर्स एक अड़ी फोर्स है जो कि भी ऑब्जेक्ट के सर्कुलर मोशन का परे कर्कल अंदर एक्शन रिएक्शन आज अ फोर्स अ फोर्स देट एक्ट्स आउटवर्ड ऑन अ बॉडी देट एक्ट्स देट एक्ट्स आउटवर्ड On a body which moves along a curved path is called centrifugal centrifugal force. उहा कुवत जेको मतिलबु कंहिं बि ऑब्जेक्ट खे गोलाई खां मतिलबु जेको गोल घुमे थो बजाए सेंटर जे छाकाणि त हिनखे फोर्स त सेंटर मां पियो लॻे जॾहिं हथ में रसी ॿधंदासीं गोल घुमाईंदासीं ऑब्जेक्ट गोल घुमंदो उनखे फोर्स केरु पियो ॾिए सेंटर पियो ॾिए ऐं उहा कुत छा आहे मास टाइम्स वी स्क्वायर ओवर आर आहे सेंटर फोर्स पर जीअं ई मां हथ पंहिंजो रिलीज़ कंदुसि त उहो ऑब्जेक्ट असांखां परे किरी पवंदो परे छो थो वञे न्यूटन जो टों कानून चवन एफ इक्वल्स टू एफ इक्वल्स टू माइनस एफ हर अमल जो रद्द अमल उल्टी डायरेक्शन में ये अगर टू वर्ड द सेंटर आए अवे फ्रॉम द सेंटर अ होंस देट एक्ट्स अलग एक्ट्स चाहे आउटवर्ड ऑन अ बॉडी विच मूव्स अलोंग द कर्व्ड पाथ जो ऑब्जेक्ट अड़ी ऑब्जेक्ट अड़ी फोर्स जो कें भी ऑब्जेक्ट के आउटवर्ड मूव कराए जो कर्व्ड पाथ में मतलब गोलाई में हरकत करना चाहे थी उनकी सेंट्री फ्यूगल फोर्स चवाना हाँ जी जी इक्वेसन है इक्वेशन सिंपल सेंट्रीपेटल फोर्स जी आई इक्वेशन हाँ सेंट्रीपेटल फोर्स इक्वेशन इक्वेसन एफ इक्वल्स टू सेंट्रीपेटल फोर्स इक्वेशन एम स्क्वायर आर जी न्यूटन एफ इक्वल्स टू माइनस एफ अगर ये मतलब सेंट्रीपीटर फोर्स मिकदार जितनी सेंट्री फ्यूगल फोर्स हूंदी त माइनस हीअ छा आहे एम वी स्क्वायर ओवर रेडियस मतिलबु हीअ असांजी आहे सेंट्री फ्यूगल फोर्स जी इक्वेशन e एफ जी ठीकु आहे न हूअ एफ सी हुई हीअ एफ जी छाकाणि त हिन ॿिन्ही जो मैगनिट्यूट सेम आहे हीअ टू वर्ड द सेंटर हीअ जेको सेंटर आहे सी आहे हीअ एफ सी हीअ अवे फ्रॉम द सेंटर एफ जी ऑब्जेक्ट जेको गोलाए में गोल घुमे पियो थो ठीकु आहे न सेंटर में वेझे कंदी फोर्स हीअ आहे हीअ सेंटर परे कंदी हाणे सेंट्री फ्यू सेंट्री फ्युगल फोर्स जा असां वटि हाणे जीअं असां ॾिठोसीं जेको पाणी जेका बाटली हुई जेको पहिरें एग्ज़ाम्पल ॾिठो हुओसीं ठीकु आहे न गोलाए में असांखे गोल घुमायूं पिया तेज़ी सां त हाणे बाटली जे मथां फोर्स लॻे थी पर हिन में जेको अंदरि पाणी मौजूदु आहे फोर्स लॻे थी सेंट्री फोर्स हीअ सेंट्रीपीटल फोर्स इन पाणी जे मौजूद में छा थो लॻे फोर्स जंहिंजे ज़रिए उहो पाणी मतिलबु किरे नथो पाणी चिपकियो पियो आहे भले तेज़ी सां गोल अहिड़ी रीति जॾहिं रॉकेट जॾहिं असां सेटेलाइट मथे वेंदा आहियूं जिते ग्रेविटी छा थींदी आहे ज़ीरो थींदी आहे ग्रेविटी तमामु मथे वञे जी स्पेस में तमामु परे मतिलबु ज़ीरो ग्रेविटी जीअं त असां ज़ीरो ग्रेविटी कॾहिं बि ज़ीरो एक्ज़ेक्टली थी नाहे सघंदी माइक्रोग्रेविटी हूंदी हूंदी आहे ऐं सो पोइ छा कंदा आहिनि रॉकेट खे छा कंदा आहिनि सेटेलाइट खे उहे लॻातार गोलाई सां हरकत ॾियारींदा आहिनि गोलाई सां गोल घुमाईंदा आहिनि गोल घुमाइण जे नतीजे में इन ऑब्जेक्ट जे अंदरि जेके हूंदा जेके माण्हू उनट्रिफिकुअल फोर्स लग ये मत सरफेस चिमड़ी बीह क फ्रिक्वेंसी से गोल घुमायजें जो सबबो सेंट्रिफिकल फोर्स वैल्यू नाइन पॉइंट एट अचे वह सागी जमीन से अस महसूस कह हल्द वक्त श हवा में उडर रही सैटेलट के अंदर वह कम कब जो स्पे एस्ट्रोनॉट होइंटिस तीं कर उनके कॉमन पॉइंट लगातार गोल घुमाइा जो सबब अंदर वेठल जेके हवा में उॾरी रहिया आहिनि गोल घुमाए त सेंट्री फ्यूगल फोर्स लॻे तूं थिए जीअं ज़मीन वांगुरु हुनखे महसूसु थिए अहिड़ी रीति हाणे फर्ज़ु कयो तव्हां इहो मतिलबु हिकिड़ी असां वटि का टीन आहे ठीकु आहे न यानी की सेंट्री फ्यूज मशीन चवंदा आहियूं छा चवंदा आहियूं सेंट्री फ्यूज मशीन सेंट्री फ्यूज मशीन ठीकु आहे सेंट्री फ्यूज मशीन्स हाणे असां जेको आहे एप्लीकेशन ऑफ सेंट्री फ्यूज आहे जेको सेंट्री एप्लीकेशन जेको हूंदो आहे एप्लीकेशन ठीकु आहे न सेंट्री फ्यूज मशीन हाणे कहिड़ियूं हूंदियूं आहिनि हाणे जीअं फर्ज़ु कयो तव्हांखे पाण कपिड़ा सुकाइण वारी मशीन खपे हाणे मां चवां थी इमेजिन फर्ज़ु कयो तव्हां टीन खयो आहे दॿो हुनमें तव्हां नंढिड़ा नंढड़ा सुराख कया आहिनि नंढा नंढा सफ़ा घणा सुराख कया आहिनि हुनमें ठीकु आहे घणा ई सुराख कया आहिनि तव्हां हुनमें हुनखे तव्हां मोटर सां आई को मोटर आहे तव्हांजो ठीकु आहे ठीकु आहे मोटर पॉज़िटिव हाणे हिन खे लगातार जीअं ई ऑन कंदव इनखे ऑन कंदव त गोल घुमंदो त सॼो ई गोल घुमंदो ऐं हिन में तव्हां आला कपिड़ा जेके आला कपिड़ा आहिनि उछलाया आहिनि उछलाईंदव त उन्हनि कपिड़नि में छा सेंट्रीपिटल फोर्स लॻंदी ऐं कपिड़नि में मौजूदु सेंट्रीपिटल फोर्स खे इहे हितां खां वठी करे रेडियस आर आहे ठीकु आहे न उहे कपिड़ा हिते मौजूदु हूंदा ऐं कपिड़नि में सेंट्रिफिकल फोर्स लॻंदी जीअं ई गोल घुमंदो हुई ऐं सेंट्रिफिकल फोर्स लॻंदी कपिड़ा हिननि दीवारनि ते हिननि लॻी वेंदा चिपकी बीहंदा

पाणीनि ते हाणे सेंट्रिफिकल फोर्स लॻंदी हाणे पाणी ते हीअ छाकाणि त हाणे सेंट्रिफिकल फोर्स कपिड़नि ते लॻी जीअं सभु हिते बीह रहिया पर आहियां जदीद सेंट्रिफिकल जीअं वधाईंदो वेंदो सेंट्रिफिकल फोर्स वधंदी वेंदी पर हाणे कपिड़ो उते हूंदो पोइ उहा फोर्स कीअं ईंदी उहो जीअं हुननि में पाणी हूंदो उहो पाणी हिन सुराखनि जे ज़रिए ॿाहिरि निकिरंदो वेंदो निकिरंदो वेंदो बाक़ाइदगीअ सां ॾिसंदो पाणी बाक़ाइदी सां ई हीअं कंदो वेंदो ऐं कुझु वक़्त मां पोइ ॾिसंदासीं कपिड़नि मां सॼो अगरि पाणी निकिरी वियो त पोयां कपिड़ा छा

घणा घणा पार्टिकल मथे बीह तरे ते बीह रहंदा आहिनि बाक़ी हेठि मथे तरे ते बीह रहंदा आहिनि जेके असांजो मखण थी वेंदो आहे बाक़ी पाणी हेठि ॿियो हलंदो ईंदो आहे जेके लस्सी ठही वेंदी आहे भई मखण खे टेणा ठाहे करे अलॻि खणंदा आहिनि रोड जेको हूंदो आहे असां जेके बि जाम शोरी आहे जेके बि रोड जेके कर्वड हूंदा आहिनि ठीकु आहे रोड जेके छा हूंदा आहिनि जॾहिं बि वॾो मोड़ ईंदो आहे ठीकु आहे जॾहिं वॾो मोड़ हूंदो आहे सभई रोड छा हूंदा आहिनि इहे मुड़ियल हूंदा आहिनि जॾहिं हाणे कयो हितां खां वठी एतो मोड़ी वो हाँ अचानक सपोज इतना गाड़ी अचे थी सीधी वी गाड़ी आ सपोज ठीक है ये गाड़ी जी अच्छी इतने जी इतना सेंट्रिफिकल फोर्स एम वी स्क्वायर ओर रेडियस एन खिलाफ़ सेंट्रिफिकल फोर्स जी इंदो ही गाड़ी पेंद एत सेंट्रिफिकल फोर्स लगती अनस्टेबल गाड़ी एक्सिडेंट थ तमाम कि पवी गाड़ी चेंट्रिफिकल फोर्स गाड़ी लगती है गाड़ी मतलब रेडियस का बहर निकी पर छाकाणि तीअं करे हिन हिक हिसे खां मतिलबु रोड खे एॾो रो ट्रेडो कंदा आहिनि छा कंदा आहिनि रोड खे टे ॾोहु कंदा आहिनि जीअं ई गाॾी गोल घुमे त हुनखे साइंटिफिकल फोर्स ई घणे पैमाने ते लॻे जीअं साइंटिफिकल फोर्स जी घणी मक़दार कैंसिल थी वञे हाणे असां जेको फ्रैक्शन पढ़ंदासीं जेको हिन खां पोइ असांजो फ्रैक्शन आहे फ्रैक्शन ऐं फ्रैक्शन जा टाइप्स हुन खां पोइ असांजो चैप्टर कंप्लीट